जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में। तो आज हमन आ गए हैं छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन सर से खास बातचीत करे बर। तो सर, आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। तमाम दर्शकगण ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, जो बीए फाइनल ईयर के जो पिक्चर आने वाला है, हाँ। तो ओकर शूटिंग जो है कंप्लीट हो गई? हाँ, ओकर शूटिंग कंप्लीट हो गई। एक आध दो दिन के पैच वर्क निकले हैं, तो बस अभी 20-22 तारीख को पैच वर्क कंप्लीट करना है। काबर कि जो दर्शक मन है, ओमन ला बीए फाइनल ईयर के ओकर बहुत इंतजार है बेसब्री से। बहुत इंतजार है, मोला भी इंतजार है। ये दारी वो फिल्म जो है वो पहले आने वाला रहिस हे, लेकिन कुछ हिंदी फिल्म के कुछ शेड्यूल अप डाउन होइस हे, तो ओकर चक्कर में हमन ला भी अप डाउन करे ला पड़ गिस। और फिल्म ये साल आ जाही और आप मन ला बीए फर्स्ट ईयर, बीए सेकंड में जितना मजा आए, जितना आप मन ला यूट्यूब में प्यार दो, उतना ही मजा ये पिक्चर ला आप मन ला थिएटर में देना है। तो उम्मीद है कि जब बीए फाइनल आही या कोई भी ये साल की कोई भी फिल्म आही, तो आप मन ला बहुत मजा आही। मोला, मैं आप मन से ये बोलना चाहता हूँ कि आप मन पहली तो फोकस आप मन जीरो बनी हीरो में करेगा। वैसे 15 दिन बचे फिल्म रिलीज होए बर और प्रमोशन स्टार्ट है, पोस्टर्स दिखे ला लग गए, ऑटोग्राफ पोस्टर से ट्रेलर आप मन देखत हो, तो वो पहली ये फिल्म ला सक्सेस करथन ताकि दूसरा फिल्म ला भी एकर से फायदा हो और दर्शक मन ला समझ आए कि अब नवा कहानी बनना चालू हो गई है। तो ये जो बीए फाइनल ईयर है, वो करीबन कब तक में रिलीज हो? मुझे लगता है कि अक्टूबर नवंबर के आसपास वो फिल्म आही। अक्टूबर नवंबर। हाँ, अक्टूबर नवंबर में वो फिल्म आही। काबर कि अभी लगातार वो फिल्म है, तो प्रोड्यूसर मन, जो डिस्ट्रीब्यूटर मन है, वो मन भी देख सुन के ही डेट निकालते कि नहीं, अभी मन भाई के दो तीन फिल्म, दो फिल्म है, तो ओकर बाद लाना सही रही। मुझे लगता है अक्टूबर नवंबर के आसपास आही। तो सर, अभी आप मन के शूटिंग वगैरह कहाँ चल रही है? अभी मैं राजनांदगांव में शूट करत रहे हूँ और फिलहाल तो मैं सिर्फ प्रमोशन में भिड़े हुए हूँ। 15 दिन फिल्म ला बचे है, तो अभी जहाँ भी जाना है या कोई पेपर पर बाइट देना है या ये सब इंटरव्यूज करना है, तो अभी मोला लगता है कि प्रमोशन बहुत ज़रूरी है। प्रमोशन हो तभी आप मन ला पता चले कि फिल्म आत है, नहीं आत है, फिल्म कब आत है, फिल्म कैसे है। जब तक हमन नहीं बताबो, तब तक आप मन ला ही पता नहीं चली। तो मोला लगता है कि प्रमोशन बहुत इंपॉर्टेंट है, अभी हमन लगे पड़े हैं प्रमोशन में। बहुत बहुत धन्यवाद। आप मन जो भी छत्तीसगढ़ सिनेमा के प्रचार प्रसार बर करत हो, वो हम सब कलाकार मन आप मन के भी आभार व्यक्त करथन। काबर कि प्रचार कहीं से भी हो, वो होना चाहिए छत्तीसगढ़ी फिल्म के। तो आप सबके भी बहुत बहुत आभार और तमाम दर्शकगण के जो भी ये वीडियो देखत हे, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।